नमस्कार दोस्तों, मैं सरिता यादव अपने यूट्यूब चैनल पर आप लोगों का स्वागत करती हूँ। आप लोगों के बीच बहुत दर्दनाक भजन लेकर आई हूँ। शिव चर्चा गीत कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। केकर खातिर तारा रोल बेकार बा, केकर खातिर तारा रोल बेकार बा। मतलब के बेटा बेटी घर परिवार बा, मतलब के बेटा बेटी घर परिवार बा। रात दिन खटी खटी महल बनवाला, रात दिन खटी खटी महल बनवाला। माया के बजरिया में खुद के भुलावला, माया के बजरिया में खुद के भुलावला। काम नाही आई केहू रिश्ता हजार बार, काम नाही आई केहू रिश्ता हजार बार। मतलब के बेटा बेटी घर परिवार बा, मतलब के बेटा बेटी घर परिवार बा। केकर खातिर तारा रोवल बेकार बा, केकर खातिर तारा रोवल बेकार बा। मतलब के बेटा बेटी घर परिवार बा, मतलब के बेटा बेटी घर परिवार बा। जेकरा के अपन मनला मतलब के यार बा, जेकरा के अपन मनला मतलब के यार बा। दुनिया में केहू नहीं आपन तोहार बा, दुनिया में केहू नहीं आपन तोहार बा। गुरु के शरण में आजा सब बेड़ा पार बा, गुरु के शरण में आजा सब बेड़ा पार बा। मतलब के दोस्त यार केहू ना तोहार बा, मतलब के दोस्त यार केहू ना तोहार बा। केकर खातिर तारा रोल बेकार बा, केकर खातिर तारा रोल बेकार बा। मतलब के बेटा बेटी घर परिवार बा, मतलब के बेटा बेटी घर परिवार बा।